बता, ये चूल्हा के सुकीनी खातर धर राख्या है, सफाई आई ना सब किमे साफ कर दे। आड़े गोसियां का ताहड़ा धरया रहा करदा, लाकड़ियां की आंगो धरी रहा करदी, सुहांदा है कोनी। बस सब किमे सिलेंडर पै आग ला राखी है, सिलेंडर पै। न्यू कोनी बेरा कितने महंगे हो रहे हैं। माँ, क्यां तै सुबेरे सुबेरे चालू हो रही है? मेरा बाबू किस जा रहा है? तू भी होली के तैयार है? आड़े बड़ रहा होगा तेरा बाबू। बाबू, ले रुपये दे। किसे? हाँ। तो बाबू, तेरे तै कई बै कह राखी है। कै रुपये दूं बेटी? सारे दे दे जितने गोज्या में है, पूछे के है, लुटा दे ढूंढ ने। पानी जबान आली, कोई तो इस थोबड़ा ने बोच लिया करे, कॉलेज में जा है छोरी। अब देखिए, सलवार कुर्ते तो इन्ना ठा के धर दिए, पिरान तो देख इसका। ले बाबू, मन्ने और दे, आ तो लीली का नहीं काट रहे हैं। बाबू, ये में क्यों है? कॉलेज में यो है चल रहा है। ले, मन्ने दे दे ये तो। हाँ, तू के करेगा? दे दे के बाद खर्चा पाणी म्हारा भी गोरे रहा। आए, सारे खोस लिए, मांगण ला रहा भाई, इसने दे दे। तू दे। देख ले माँ, नू भेदभाव है। तेरी गोज में कौन के? सारे खराब कर देगी तू, मैं दे दे। जा बेटी, ना, जा बेटी, ले जा तू, तन्ने भाड़ा तोड़ा भी चाहिए ओड़े, खर्चा पाणी भी चाहिए है। हमें भी चाहिए है। इस लायक बणो कि मन्ने थारे ती नहीं देणे पड़े, मैं थारे पै मांगू। तेरी नजरां में कदे लायक कोनी बणा बाबू, हमी एक बार काम धंधा सेट होण दे, राज करा दूंगा तेरे। तामी किसके राज कराओ थे? तामी खड्डे खोदण जाणो हो। रहण दे, रहण दे। हैं, क्यां तै कोनी राज करावांगे? टेम तो आण दे, किते कामयाब होंगे जदे राज करावांगे। ये बात थारी पूरे दिन चाली जाएंगी। माँ, पहले नू बता दे, खाली आलू बनाऊं अक आलू मटर बनाऊं? तने तड़के की रोटी कोनी बनाई है, और के काचर छोला दीपती तू? घणे पकवान भावे के, के करके टूट गया? जा, भीतर मर ले। तन्ने तो बाबू सुणाण का बहाना चाहिए, सुणाई जा। देख ले माँ, समझा दे। और चाल क्यों कुकर ठाई खड़ी, गेर ले इसमें तुम्हें फक्का। तन्ने तो टाबर रोटी खांदे भी कोन सुहांदे छोरे, और वो छोरी ने तू रपिये भी दे जा, हैं? तू इन बालकां गेले क्यां तै भेदभाव कर रहा है? नालायक सै, नालायक, लायक कोनी क्या है के? रहण दे, रहण दे। मैं न्यू कहूँ, छोरी ने इतनी मुंह कोनी लाया करे है, हैं? पर ये छोरे तारेंगे, वो तो बिगाना धन सै, पढ़ा दी बतेरी, ब्याह का अगला घर भेज दे। छोरी ने तो पढ़ा लिखा के कल्पना चावला बनाऊंगा। ओहो, रहण दे, रहण दे, जा बिक जाओ बुड्ढे बाट देखा। आए मनीषा, ना तो गोसे लिया राखे बे आड़े, ना को चज की लाकड़ी, पाणी ताता करूं थी। हाँ, ये लसण छोले चाहिए कि मैं बनाना धरया कोनी। इतनी चून भी कोनी गूंद्या तने। तो क्या हो गया? आधा घंटे की बात सै, बना दियो बस, फिर खा लियो। अरे भूख लाग रही है, पेट जमे जकड़ के चप गया। और वो कितनी बार कह राखी है, मंडी में तै इकट्ठी सब्जी ला के दे दिया करो, क्योंकि मैं खत्म हो जा तो मुंह कान देखी जाऊं। फिर मेरे हाथ में किमें धरोगे जब ले आऊंगा? अच्छा, जणु के मैं जाऊं कमाण खातर, मेरे हाथ में रह सै रुपया धेली? इतनी छो मनावा, लेकिन 500-400 रुपये दे। 500-400 रुपये? के बात? कद दिए थे मेरे हाथ में जो मांगण लाग रहे हो? घर तै आई जब माँ ने दिए थे रे, 500 मेरे दिए थे, 500 तेरे, दोनों तू ही ले रही है। मेरे घर तै तो बेरा नी मैं के के लेके आई थी, के सारा हिसाब लेगा तू? सारा हिसाब है, गल्ला ब्याह रखी है, आधा आधा सब कुछ। अरे ये देख, शेर उठ लिया। भाभी, एक चाय बना दे। टेम देख्या है, 11 बज रही है, इब चाय का टेम कोन रह रहा, रोटियां का टेम है। चाय पीऊंगा यो, और दूध में पत्ती गेर दे मेरे भाई खातर। भाभी, मेरा दुखै सर, पहला चाय बना दे, पाछै बनाइए रोटी राटी। सुनो देवर, आड़ै घर नै 10-10 नौकर कोन लाग रहे कि हाँ, एक बार थारा चाय का डिमांड आ गया, चाय बना के दे दूं। उड़ै तै ये भूखे मरे हैं, रोटी बना के दे दे। दो ही हाथ है मेरे, एक टाइम में एक ही काम होगा। भाभी, इतना काम करने की जरूरत कोन थी। उदन मेरा भाई लेण गया ना, उदन छेती आ जाए ना प्रीति भी। पता नहीं इतना काम क्या करना था। और ले आई क्यों नहीं उसने? और इसकी भी छोटी मशीन है, काम बनता कोनी इस पे। और किमें? और किमें के, बना दे छोरा खातर चा, सर दुखै मेरा भाई का। चाहे छोटी हो चाहे बड्डी हो, थामी रोटी पो के दे दूं हूँ, थारा पेट जावा भर। खूब दे है, 2 बज जाएंगे, सांझ वाली रोटियां टाइम हो गया, कुआं देगी? हे भगवान, मैं तो थामी ना खा ली। अब कद आओगी प्रीति? सांझ ती आ लेगी, वही है मेरी बात। इस तरह से तो अभी ब्याह नहीं करा और तो ठीक था। मारा और तो बाबा क्यों कराया ब्याह? हम ही आए थे कि आगे थारे के हमारे गेल ब्याह करो। अरे मेरा बाप भी बसण दे। भाभी, बसण दे। पहले चाय बना दे मेरे। बनाओ। मैं ले आऊं मेरा भाई खातर, कमरे में आराम कर तू। तो एक काम कर, पतीला धरा है, चढ़ा दे, आप दीदी आपका भाई ने बनाए के नहीं? अरे मैं फूक दूंगा उसमें, फिर तू उस पर रोगी। एक काम कर, तू दो ही कप बना ले, रोटी तो तेरी 1 बजे होंगी, दोनों भाई पीवांगे बैठ के, ठीक सै? बनाऊं हूँ, चलो। हाँ, वो तो तेरा संगार में तो पूरा टाइम ला दे तू, रोटी पाणी इतनी बनती कोन तेरे पे। आहो, इब यार बात खटकन लागी कि मैं सिंगार करन लागी। ठीक सै, कोन्या करूँ काल तै, फिर नू मत ना कहिए कि हमारा बरगा मान लिया। 20 बारी न्यू कह राखी न, चाहे तो चिरवा ल्यो, ये बळ ज्यांगे। इतने बड़े बड़े ना ये बळदे, ना ये आड़े तै ठांदे, हैं? अर ऊं कोई बूढ़ा बडेरा मर जा तो आड़े तै ठा के भाजेंगे। इनका ला दिया। उरा, निन्ना किन्ना मुंह ठा रहा, उरा मत आओ। के कहेगी? आया। उरा आओगा जदे बताऊंगी। ले, आ गया। आ गया। बता। मन्ने तेरे तै 20 बारी कह लिया, इन डांडिया ने ठा के चिरवा दे, ये चूल्हा में बळ जाएंगे, नी न्यूए जाण लाग रहे किसे किसे का दाग में ये। दाग का भी धर्म होवे है। हाँ, फिर दुकान खोल ले इन डांडिया की। तन्ने भी लुगाई सारी बार उल्टी बात चाहिए। फालतू की के बात है? अर वा ओड़े रेहड़ी तोड़ के गेर दी, वा साइकिल तोड़ के गेर दी, चाहे तो उन्हें समरवा ले, नी उन्हें बेच दे। घरां कबाड़ कर दिया कट्ठा। तड़के तन्ने मैं भी कबाड़ लागूंगा। अर क्या क्या न बेचेगी, उसने ठीक करा के अर मोटरसाइकिल का जुड़ जेगी अर भरोटी आ करेंगी उसमें। पर न्यू ए कहूँ ठीक करा ले, बिगड़्या सामान घेर में पड़्या भूंडा लागे। अरे मन्ने उस नालायक ती 20 बै कह ली, भाई ठीक करा ल्या, ठीक करा ल्या, ल्यांदा तो कोनी। हाँ। ये मैं कुकर लेके जाऊं इसने? क्या था? तू तीसरा तू आड़ा हांड्या हुआ रोज है, घर के काम कर दिया न तेरे पैर कटे हैं। अर तू तड़के गया था लिकड़ के भूखा वाणा, हैं? ना तने टिकड़े खाए, घरा कोई काम हो जा, ना तू आया। मैं पंचायत में जा रहा था, एक छोरा का और छोरी का मामला हो रहा था। बस फेर निमड़ाया। छोरे छोरियां के मामले तो रोजे रहवे, तू ना जाया कर इसी पंचायत्यां में, कदे न कदे तेरे सिर मंड देंगे किमे न किमे। छोर आले तो मान गए, वो छोरी आले कोन मानते। ये मन्ने तो 20 बै न्यू कह ली थी भाई, ओड़े भाई किमे हो लिया जा लिया, इस बात ना आड़े मुंद दो, गेर लो मट्टी। ठीक कोनी मानदे भी, ये तो रोज के नए नए कांड होण लाग गए। एक ना तो करड़ा होणा ए पड़ेगा, जद मानेंगी ये छोरी छारी। सारी बार उल्टा नहीं सोचा करे, कोई इस दिमाग तो सुथरी बात भी सोच लिया करे। सोच राखी है, तड़का छोरी आपणे भी है, अर इसी सी बात बाहर सुणा ना तो 70 बात आवे दिमाग में। अरे लुगाई, मैं भी तो जब्बे कहूं था, गेर लो माटी, किमे हो गया, है क्या? ले, बाहर ले तो माटी गेर दे, कदे न कदे घर में किमे हो गया, घर की तो तने सोचे कोनी, हैं? मारा मंडासा और जा बैठा पंचायत्या में। मेरी छोरी इसी कोनी, मन्ने भरोसा है मेरी छोरी पे। हाँ, आपकी छोरी किसे ना माड़ी कोन लाग्या करे है, आगी ना समझ में, वह भी कहते होंगे, म्हारी छोरी इसी कोन थी, सारा खोट छोरिया का हो जा, खोट छोरिया का भी हो है, आगी समझ में। अरे ये डांडे रांड जमा कोन मानदी, तुर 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 के करा है, डंडे तेरे ऊपर गेर के फूक दूं तो। कट जाएगी रांड, या चाहो हो, हैं? फूक दे, तेरा पैंडा छूट जा जे। तू घाल दे, चाल घर कानी। हाँ, इब टूक याद आगे, जमा कालजा लिकड़न लाग गया जे। आऊं हूँ। ये क्या लगा रही इसमें, हैं? के हो गया माँ? के हो गया माँ? मैडम बनी बैठी, घर आ रहो जब तो किमे काम कर लिया करे। के काम करूं? लाग तो रही है भाभी काम करण। अगला घर जाना है, आड़ा कोनी रहना। आ देख ये लाग रही न्यू, तू भी कर लिया करे। माँ, घर में दो दो बहू हैं तो मैं काम करूंगी के? मेरा काम है सिर्फ पढ़ाई का, उस पे मैं जोर देने लाग रही सूं। जितना जोर पढ़ाई पे ला रही है ना, थोड़ा बहुत काम पे भी लगा लिया करे, ताकि सारया ना अच्छी लागे। हे माँ, क्यों कास करण लाग रहे हो? कोई बात कोनी, जे इसने काम नहीं करना तो बैठ जाएगी, अपना पढ़ाई पे ध्यान दे लेगी। और वो भी के काम होवे है, झाड़ू पोछा ए तो है, वो हम मिल बैठ के कर लेंगे। क्यों? खुद का काम तो करे सके है माया, नू तो सै कोनी, बालक सै, बराबर की हो रही है। तू मत ना बोले, माँ खड़ी है ना, माँ आप कह देगी जो किमे कहना होगा। तो मैं तो हक की बात कहने लग रही हूँ, इसमें बुराई के है? करवा दिया माँ रोला अंदर ही। मन्ने करवा दिया रोला? तो ये अच्छी काम लाग रही थी। उषा, ले बोल, काम की ना कहो, काम कहंदे रोला हो जे है। मैं कॉलेज में आई हूँ, मैं थोड़ी देर आराम भी कोन करूँ के? कॉलेज में के लामणी करके आई है, बैठी आई होगी, घर आके काम करया करे। मैं नू करूँ माँ, मैं तो घर में रह लूंगी, तू बैठा कर ओड़े जाके मेरे ना की। तो कॉलेज में तेरा काम भी ना होता, नू कौन सा बंद तू हांटी ओड़े, बैठना हो एक जगह। भाभी, थम तो कदे कॉलेज में गए कोन, थमने के बेरा? क्या तो कोनी गई, पर इतनी तो कॉलेज में जाड़ी है, मैं कोनी गई होगी, हैं? मेरी जच जाएगी, तू घणी बावली ना बना हमने। उषा, तू तू जा भीतर जाके ना आराम कर ले, मैं तेरे खातर गरम गरम परांठे बना दूंगी, वो खाइए। मनीषा। कॉफी भी बना दिए भाभी। हाँ, बनाऊंगी, चल। मनीषा, हाँ, तेरा बाबू ने थोड़ी सी पदर राखी है, जो तू भी धरण लाग रही है। काम करवा लिया करो, नी गाल दुआवेगी, न्यू कहेंगी दो दो भाभी थी, एक माँ रांड थी, काम ए कोनी सिखाया। माँ, डट जा, डट जा, बीपी लो हो जाएगा, इतनी मत ना बोले। तड़के लिकड़ के गई थी, इब आके बड़ी है, दो टूक बना के दे दूं, खा लेगी। तेरे टूकां की भूखी है या, ओड़े बेरा नी के के खा के आवै है, तेरा बाबू पै रपिये ले जावै है रोज इतने। माँ, सर पे तो इसने अर बाबू ने बिठा रखी है, ना या तो कती सीधी हो जा। थम दोनों मेरे सिर पर चढ़ गई ना, तो मन्ने माफ करो, मैं आज पाछे किसे की मेर कोन ल्यूं, जिसका जो जी करे वो करो। रहण दे तू, रोज ही ये बात कह है, फेर इसकी मेर लेण लाग जा है। देख ले, हैं? अच्छी की तो कहवां हां भाई किमे काम सिखा दे, उसकी मेर लेके बैठ जेगी। इब उसने परोठे बना के खुआओगी या? अच्छी बात कोनी, इसने अगले घर भी जाणा है, उरे ये लक्षण कर रही है, आगे जाके करेगी या? प्रीति, और क्यां तै धमकाऊं हूँ मैं? नी, लाड करण तो मैं भी जाणू हूँ। छोरी है, फेर छोरियां आले लक्षण कोनी करदी या? हैं? वा तेरी काकी भी कहवै थी आज, न्यू कहती, बेटा हमने तो उसा जमा ए मुंह ला रखी है। कोई ना माँ। सुमित, या कौन सी दारू ले आया तू? सर पकड़ ग्या इसने तो। मन्ने कही तेरे तै इंद्री ले आइए। ले ले जी, तू तो इंद्री के। क्या था? 500 रुपया का पाणी बेचा था, 500 में तो इसी दारू आओगी। फिर आधा लिया रे, इसते तो दूसरी लिया रे, ये तो माथा पकड़ लिया इसने तो। इंद्री तने बेरा क्यां की आवै? क्यां की आवै? 3000 रुपये की बोतल आवै। को मिलती जुलती कोनी उसको। तेरे हो रही थी, या लिया ये, पाई ले आया था मैं तो। पर ये बीड़ी देखी, सारी टूटी टूटी ठा लिया मेरे हाथ। ये ओड़ लको रखी थी, जद टूटी गई है। पाणी वाला कुकर के करां, घर के जांदे बस। तू झूलेगा बाबू ने, मत लिकड़ जाना किते। भाई बिक जूंगा, मेरे के हो रहा है, मेरे के पैर कोनी। पैर कोनी, तू छोटा, तन्ने सुणनी पड़ेगी सारी। लाऊं, पीऊंगा? ला ले, अर बाबू आवे तो देखी जागी, जा लिया झूलिया पाणी। बाबू अपने मुंह कोनी पूरे पड़ रहा, बाबू खर्चा पाणी दे दे तो ये काम भी कोनी करने पड़े। ले, उसने टिकरी ने दे दे रुपये, अपने दे दे एक दन दे। भाई, वाह, इंदिरा गांधी बना रखी उसने। चाल खेत, हैं? हैं? अरे, गेहूं सूखे पड़े हैं। इसमें पाणी आयोड़ा है नाली में, और या नाली सूखी पड़ी है, टीप भी बिछ रही है। यो मतलब के है? फिर गेहूं सूखे पड़े हैं रे, और वो निकम्मे कड़े हैं? निकम्मे नहीं दिखदे। जाम दिया मैं रांड ने गूंद का लालच में। आच्छी औलाद दी भगवान ने, एक काम भी ढंग तै कोन करे, जो कौन सा भी काम ढंग तै कर रख्या हो तो। आज 1500 रुपया जुगाड़ हो, चाला पा दिया। रे, निकम्मे, बाबू। बीड़ी पीण लाग रहे हो, हैं? रे? बाबू। रे? मार लाग रहा था बाबू, मार तोड़ा रे कमीणो, बीड़ी भी लाग गया थामी पीणे। मार लाग रहा मोटर वाला, उसमें मार खातर पी। अरे थामी के काम भेजे थे मने? के काम भेजे थे? अरे पाणी लाणा था कुएं में? अरे नहर का उसरा था रात का, कड़ै सै वो? बताइए बाबू ने। रतबीर ती तन्ने भेज रख्या पाणी। किस ती? रतबीर ती। अरे क्यों झूठ बोलो रे निकम्मियो? हम ही दोनों गए थे बाबू कसी लेके। और बांस, दारू की बांस आण लाग रही है थारे मुंह में से। आओ सब माल तोड़ा दे इसमें मोटर चलाण खातर। इसमें कितने माल कोन लाग रहे, थारे गटके माल लाग रहे हैं। किमे कोनी, उसमें पंप में हवा मारा थे, मुंह में उसमें तेल की वो मुका रहा है। फिर ये दारू की बांस कित तै आवे है? तेल की आओ सै, दारू कित तै आगी? दारू म्हारा पर गपल्ली दे रखी तने को। तू मेरा बाबू है कि मैं तेरा बाबू हूँ? तू मन्ने समझाण लाग गया। म्हारे ती के समझा बाबू, तन्ने कोन बेरा सारी बातां का? रे निकम्म्यो, थारा किम्मे भी सुख कोनी। थामी तो मेरा काम ने और खुंड दो हो। या दया हो या ये फसल एक पाणी के बिना खराब होण लाग रही है। बाबू राम कान तो देख ले, यो पाणी ला पाछे और ऊपर तो यो बरस जाएगा, सारी लोट जाएगी। वो भी हमने ही सुनाओगा तू दोनों ने। राम धोरे थामने फोन करके पूछा था, कद बरसेगा? मेरे धोरे मैसेज आ रहा, तड़के राम बरसेगा। जाण दे, जाण दे मैसेज आला तू। इतने बढ़िया बढ़िया फोन रहे, इनमें सारा बेरा पट जा बाबू। तू धरती का टंगलो हो रहा तू। जमा नाश डबो दिया तने। हाँ, मन्ने ढूंढ का। मन्ने डबो मर जाओ किते, मर जाओ, कुआ जोड़ पांदा हो तू तमने। हम ही तो मर जावांगे। तू फिर हांडा झोली मांगता, क्यों हांडा था जब पहले? अरे इसी औलाद तै मैं कोन झोली मांगता हांडू। चुगरदे ते नाम डबो दिया तमने मेरा। किसे ने अच्छे को लगदे आप ही घर में। अपन लिकड़ के जाना पड़ेगा, आखिरी मन देख लिए बाट। जाओ, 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 जाण के भी ल्याओगे के किमे? चलो, चलो। चाल रे, न्यू सारी बड़ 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 न्यू बकी जागा। हे भगवान, इसी निकम्मी औलाद ना दिए किसे ने। सारा नशा लाग गे करणे। ढूंढ में और बेच दियो आखिरी में। ल्या के दे बाबू, तुम्हारे तीन का नशे करण लागे। बेचण दे तू ढूंढ में। बेचेंगे क्या है ना, क्या है ना? जच ली। पाणी तो चला दिया करे किसके? या पाणी की और पूछूंगा किसका चला है, उसने सत्ते न जाए की। माँ। हाँ। वो मैं न्यू कहूँ थी माँ कि मेरे रपिये दे दे। मैं कड़े दे दूँ रपिये? मन्ने जरूरत थी माँ, जिब मांगू हूँ। जरूरत थी तो थारे खसमां पे मांगो भी, मैं के रपिये ले रही हूँ? माँ, तू भी किसी पागल बात करण लाग रही है। अर मन्ने तो नू कहा, जणु के सरकारी नौकरी लाग रही है वे, अर मन्ने घणे घणे रपिये दे हैं, अर मैं धर धर बुल्लू हूँ। तो फिर या बात मन्ने के कहा है, ला दो कोई काम धंधा है, रपिये ल्यावेंगे फिर तो हमने देवेंगे वह। जै माँ, म्हारा इतना कह्या मानर ने, तो इब तो पहला काम लागे पावर, नू कोनी कि निठल्ले कदे इन्ना हांडे, कदे उन्ना हांडे। हाँ, अर मेरे धोरै तो ऊँ भी कोनी, जो से पीसे रहवे है, उतर बाबू ए राखे है पीसे। माँ। हाँ। मैं न्यू कहूँ थी 500 एक रुपये दो ने। हाँ, आजा, दूं काढ के तने। रपिये, रपिये, जणु माँ तो बैंक में लाग रही है। आ मेरे धोरै कुण से रपिये हैं जो दोनों बाहण मांगण लाग गया कने? किस धोरै मांगां तो माँ? कौन है इस घर में? नू बता दे माँ कि फलाणा आदमी है, अक फलाणी लुगाई, उसके धोरै जाओ, वो थामने रपिये दे देंगे। इस घर में ब्याही आ रही हाँ तो इसे ने कहवांगे ना। मैं फेर कहूँ हूँ, थारे लोगां ने को उन पै रपिये ल्यो, थारे पूरे डिमांड उन पै पूरी करो, मेरे पै क्यों मांगो हो? म्हारे लोगां ने थारी तो माननी कोनी, म्हारी मान लेंगे वे। ए। माँ, वो तो म्हारे रपिये भी काढ काढ बरतन लाग रहे हैं, जो किमे 2 रुपये बचा लिया ना, लको के धर लिया, तो उसकी भी सुहाण कोनी होंदी। मेरी बात सुन ले, के कह है? मेरी कोनी मानी। कई बात इसी हो है, माँ की कोनी माने, बहू की मान जा छोरे। तुमने तो कई साल हो गए इस झुंड में आए, इब ते तो मानी कोनी, मान जाएंगे वे। माए, एक बात बता, तू आगे पीछे भाजा या बात कह दे है कि तेरा बाबू का हाथ में रुपया दे ली रह है, तो हम ही बाबू धोरै जावां के मांगण खातर के बाबू, मन्ने 10 रुपया की जरूरत है, 10 रुपये दे दे। इन्हां का हाथ पसारो जब ही रपिये देंगे। मैं कद कहूँ बाबू धोरै जाओ, क्यों जाओ बाबू धोरै? तो थाम ए दियो ना फिर हमें रपिये। हे भगवान, देख कुकर दोनों जणी एक का कर का आई है, सिर पर चढ़ रही है मेरे। माँ, इसमें एक का की बात कोनी, रासिर की बात कहवां हाँ। अर वाए बात सै, आज तो देख हम दो जी हाँ, काल ने टाबर टिक्कर भी होंगे, घर नू ना चाल्या करे। फिर मन्ने के कहा है? कह छोरियां ने, हैं? कह दूं तो फिर मन्ने क्यों कहो? इतना जोर मेरे पर ला रही हो ना, इतना उन पर ला दो, ताकि कमाण लाग जाएंगे। कहांगे ना, जब तुम हमने धमकाओगे कि क्यों कहो मेरे छोरां ने? मैं तो कड़िए नहीं धमकांदी, मारियो तो हाथ ना, कहण में कसर ना छोड़ियो, मैं राजी। सही है माँ, तू दोनों बड़ की बात करी जा, अच्छी बनी रहे है। किमे कहवां ना, फिर तेरी ये बात तैयार है कि मेरे छोरे के बैंक पाड़ के ल्यावे। अरे माँ, एकदम हाथ पर धरी सिरसम हरी ना होया करे। तो मैं कद कहूँ हूँ, एकदम हाथ पर सिरसम हरी होवा है, तो मेरे धोरै रुपये मांगण आगी, उन धोरै मांग लियो। तो माँ, एक बात और सुन ले, हमें तो मुंह फोड़ के कह देंगे उनने कि मम्मी ने फलानी चीज चाहिए और फलानी चीज नहीं चाहिए। ठीक सै, कदे काल ने बीच में आके ने मुंह बांगा करे के मेरे छोरे ने सुणान लागी, मेरे छोरे की कोनी मानती, घर ने आपकी चलावे है, या बात नहीं सुणांगे फिर हमें। जमाए गाल में जुलूस काढोगी ना तो कहनी भी पड़ जाएगी। लुगाई का कहण का तरीका हो है, कह दियो। माँ, राम राम तो कहंदे नी 3 साल हो गए, जब इब लग नहीं सुनी तो पाछे के सुनेंगे राम की? ये इब ऊंची आवाज में बोलना ही पड़ेगा, नू काम ना चले। कुकर मुंह बना के गई है, रपिये दे दो। हाँ? तो माँ, एक बात बताओ, ब्याह ते पहले कोनी दिखी के तम ब्याह करण लाग छोरा का, तम बहू लाण लाग रहे घर ने, काल ने रपिये मांगेंगी, के कोनी चाहिए होंदा छोरी, नू बता दो एक बार। ए भगवान, के रपिये, रपिये भी ना, रपिये भी काम चलता होगा, मैं किस पर रपिये मांगू? तो एक काम कर माँ, बाबू धोरै किमे है ना जमा पूंजी, उन्हें सिर पर धर ले और नाच ले उन्हें। मन्ने कड़ै देवे था, बाबू तो पीसे देंदा कोनी, उस टिंगरी ने तो दे दे है, मैं तो सिर पटक के मर जूं, मन्ने तो देंदा कोनी, तो हम तो मुंह बना के बिग्गी, मैं के करूं? माँ, माए। देख बाहर ने लिकड़े के संग करया इसने यो। के है यो? आए, कौन है छोरा? दिखदा कोनी के माँ तने? लागै ब्याह करके आई इसके लिए। हाँ? हाँ। आए उषा, के करण लाग रही है या? ठीक है, मेरे मतलब दिखदा कोनी के, आँख कोनी के तेरे? लाख तो सै, ब्याह वाला तो तने कुकर सोच लिया या ये? हाँ? सोची सोची कोनी माँ, करे लिया। हाँ क्यों ना भरती? जब थारे प्रवचन पूरे होंगे तो जाऊं मैं अपना कमरा में। हैं? तेरे तो मैं के बात करूं, आ जाण दे आज उसने, जिसकी वजह तै यो काम होया है ना, उसे तो पूछूंगी सारी बात। कोई ना माँ, मेरे बाबू आवे ना, जब सारी बात कर लिए। इब जाऊँ हूँ मैं कमरा में। ल्या, तन्ने तेरा कमरा बताऊं, वो दिखा मेन गेट, उड़े तै बाहर न हो ले इसने लेके ने। हैं? माँ, बेशरम देखे, लेकिन इन तै नीचे नीचे। माँ। यो छोरे करके ल्या कर दे, नू नू लब मारी जाए। आपणे इस टींगरी ने नाक कटा दी जमा, हैं? इस टींगर ने घरां ए ले आई। देख ले। और धर ले सिर पर माई से ना तू। सर पे तन्ने चढ़ा रखी थी या। तो मैं नू ना कही थी के ब्याह करके ना बटेऊ ने घर ने ले आइए तू। अच्छा, इसका मतलब तन्ने बेरा था अक ब्याह करेंगे ये। आहो, मन्ने तो कितने सपने आवें थे कि या ब्याह करके ले आओगी बटेऊ ने गेली अड़े। बेशरम सी। खा लो लाडू, एक काम कर माँ, देसी घी में हलवा बना ले, बटेऊ आया है। तू चुप रह, आ जाण दे आज उस मंडासा आले ने। माँ। बटेऊ ने अर छोरी ने तो मैं बताऊंगी। माँ, उन्हें पाछे बताइए पहले, इसका रिमांड बोले बस। मेरे के रिमांड बोलोगे? जो बात है वा ए कही है मन्ने तो, बना ले हलवा, खीर बना ले गेल। न्यू बोल्या करे है, हाँ? जलदे पे तू नमक गेरण लाग रही है, इतने तो ठीक कही है, मेरा गात में आग लाग रही है। सही है ना, और चढ़ा लो सर पे। मन्ने कहवे है, जिसने सिर पे बिठा रखी थी, उसने तो कोई कोनी कहंदा। सही कहवेंगे, बेटी बिगड़ जा तो माँ का खोट है, बेटा बिगड़ जा तो बाप का खोट है। मत ना रोया करदी, कह्या करदी, हैं? इस छोरी ने इतनी सिर पर ना बिठावे। देख ले, आज तेरा लाड प्यार का नतीजा, ब्याह करके बटेऊ घरां ले आई। ये उत्तराखंड का जमा दाग नहीं लगता बाबू। हाँ। तो हंडी वंडा तुर रहा तू। अरे फिर के हो गया? देणी ए तो थी, ब्याह करया है। नू देणी थी, समाज की तरह व्यवहार ही ना सुथरी ढाल। तो बाबू, जे नू ही ब्याह करना था ना इसने, हाँ। हमारे कानां में तै काढ दे रे, एक एक गोली ला के दे दे, सारे खा ल्यां हरामी। कम से कम बेइज्जती तो ना हो गाम में। गोली खाने वाला काम कर तो दिया। तो इसने के ब्याह गोली खुआण खातर करया था रहती? ले बोल। सारे की जबान तर तर चालण लाग रही है। ना। सारा काम तू तू हो रही है बाबू। हाँ? अरे यो खंडका बांध के कुकर जागा पंचायत में, लोगां के फैसले कराया करदा, कहेंगे तेरे आली तो देख ले बे। अच्छा, उदन घेर में तो तू भी बड़ी तर तर बोल रही थी, मैं न्यू कहूं थारे पड़ लेण दे माटी, तन्ने जमा सर पर बात न्यू ए बोलूं थी, यो दिन बाकी रह रहा था, वो दिखा दिया आज, न्यू बोलूं थी मैं। बाबू देख, बाकी रह रहा था। ऊंचा बोल के दाबा तो है ना, काम तो है गलत, इन्हें मान चाहे ना मान, बाकी तेरी मर्जी। तन्ने कोनी करना था इसका ब्याह। किसका? तो बाबू नू थोड़ी करना था। सुथरी ढाल समाज तै करे रे। और जब बाबू समाज तै करे रे। इसका पसंद था ये छोरा, तो घरां आके मुंह फूक दे रे। भाई फलाना फलाना टाबर सै, मैं उस गेल ब्याह करना चाहूंगी। रहण दे, इस तै आच्छे तो होंदी ए मर जांदी, तो अम्बर सा मुंह वाली सुणन भी लाग रही है। क्यां तै मर जांदी माँ? हैं, ब्याह तो करके आई सूं, भाज के तो ना गई। बे, शर्म बहुत, चोटी अगली को तो इब भी शर्म डर कोनी माड़ा तो किस बात की शर्म करूं माँ? इसा तो ब्याह थम करो और इसा मैं कर ल्याई। और जा हम यो काम कर जा ना, मैं काट की दाब दे रही हो। और रहणे कोनी दे रे गाम वाले। तो कोनी, आंख्यां तै तो दूर कोनी होई। अरे बाबू। तो तेरी आंख्यां के आगे। माँ, ले बोल। कोई फायदा नहीं बाबू तै किमे कहने का। ठीक सै बाबू, नहीं बेबी से कि मेरा आवा है। हाँ बेटी, बता के बात थी, तू बता। बाबू, मैं तो नू बताऊं हूँ, हम एक के तो कॉलेज में पढ़्या करदे, एक दूसरे ने पसंद करण लाग गए, फिर ब्याह कर लिया। अर इनका घर ने नू कोन कही, इसके माँ बाप कोन थे, ज्यांतै तो आड़े ले आई मैं तो इसने। हाँ, हाँ, आड़े तो अनाथ आश्रम खोल राख्या है, मजे तै रहो, इन बरग्यां खातर है। मैं न्यू कहूँ हूँ, इस जबान ने आड़े डाट ले, जो चीज हो ली ना, उस खातर घणी रोया पीटी नहीं करया करे। बाबू, तन्ने म्हारी कसम, ये कदे बूट भी कोन दिवाए, अर या बटेऊ ल्याई घरां। डट जा माड़ा सा, तू कितना क भला है, तू एक बार तेरा गिरेवान में झांक के तो देख। क्यां तै मन्ने इसा के खोट कर दिया? डटेगा के, कदा खा के मानेगा? अर कोई बात कोनी बेटा, तू इसने ले आई, यो इसे का घर सै इब। बाबू, इतनी तू बात करनी अच्छी बात कोनी। जाम राखे उसको पता मत ठाओ। अरे यो बेरा कोनी कित का के है, इसे हम घर में रखण ने तैयार हो गए। कित का के कोनी, इब इस घर का बटेऊ सै। हाँ। हम कोन मानते इसने बटेऊ। तामी कोन मानो, मेरे दो थे, मैं इसने तीसरा मानू हूँ। एक काम करो बाबू, इनने तम राख लो, हम लिकड़ जावां घर तै। लिकड़ जाओ और के, यो तो चाहवे नहीं है। ये तो दोनों लिकड़े के बराबर हो रहे हैं। मेरी बात सुन ले। ठीक है। ना, तन्ने यो तीसरा मान तो लिया, फिर सब किमे इसका नाम करा दे। करा दूंगा, करा दूंगा। ठीक है, यो अनाथ सै, इसने माँ बाप का सहारा हो जाएगा। हाँ, सहारा हो जाएगा। के बेरा मार के आया है, कहा है कि ना, टींगरी ने कह दिया, तन्ने मान लिया। आए माँ, तू मन्ने एक बात बता दे ना, तू मन्ने ठा के ल्याई थी अक तन्ने पैदा करी थी, इतनी मेर लेवा उनकी तू। ए, करी तो पैदा ही थी, पर मन्ने न्यू कोन बेरा था, तू इसी नहीं बनेगी। तो मन्ने के हाँ। बाबू, समझा ले मेरी माँ ने। इसकी आदत है बेटी टैं टैं करण की, और तामी सुख शांति ते रहो आराम ते। सुख शांति भी रहेगी घर में? हाँ? क्यों माँ, माणस मर गया के? माणस एक बढ़िया ए तो है घर में। के मुंह दिखाऊंगी लुगाइयां नै मैं, बड़ी बड़ी बात मारया करदी, हैं? मेरा तो बोलणा भी बंद कर दिया तमनै इबे। अरे कितै ना फांसी घाल राखी। फांसी घाल राखी। माणस की में जबान होया करै, कोई काम होया करै करण का। के काम है यो? तन्नै सदा ए नू टांटा राखी। तन्नै तू इस छोरी नै देख के राजी तो कोनी कदे। मेरे समझ ही ना आ रहा, इस घर में चाल के रहा है, सारे अपनी मन मर्जी करें हैं। ए, तू तेरे मन की कर ले, तन्नै कौन नाटै है? मैं जिस दिन अपने मन मर्जी करूंगी ना, इस घर में पाऊं ए ना गी। क्यां तै? क्यां तै के? अच्छा, मन्नै छोड़ के जाओगी के तू? जाऊंगी। देख लो भाई, के बात है, क्यां जाओगी छोड़ के? जिसके जी म्ह हो वो ही वो करे है, अपना तो कोई वो ए कोनी। लागै तमनै इस घर में आपां ए रहवां हां? और कौन रहवै इस घर में, आप ए रहवां हां। रह लिए, सारे अपनी मन मर्जी करी जा हैं, कोई पूछे कोनी किसे तै कि यो करना है कि ना करना है। वो छोरी देख लो, देखी होंगे इसके लक्षण है। और बाबू फिर भी अपनी गलती बताण लग रहा है। बाबू खातर तो है ना, मामी सदा ए गलत रहे हां। या कमी भी थारी हो रही है, जब तम बोलो ना तो ये दिन ना देखने पड़े। और मैं नू कहूँ, अगर तम नू ही रह गए ना, इस घर तै धक्के लागेंगे अपने, किमे ना हांडावै अपने। अम्बे, नुए कर लेंगे कब्जा। तो करण तो लाग रहे हैं, कसर के रह रही है? वा छोरी देख लो, कितना बड़ा कदम ठा लिया, फिर भी घर में रहण लाग रही है, चालै भी उसकी है, अच्छी वा बन रही है। और हम? तू चिंता ना करे, इनका तो मैं आप इलाज कर दूंगा। कद करोगे इलाज? जब सब किमे लेके भाजेगी जब या? अरे मन्नै के बेरा था ये ब्याह कर ल्याओगी या। कर ल्याओगी ब्याह, सही है, बढ़िया है। मैं तो अपने घरां जाऊंगी, बस बात खत्म, ये चली गई तो। ठीक सै, तू भीग जे पहलां। तुम तो राजी हो, कोई बात ना, करूँ मेरे बाबू तै फोन, आ जाएगा मन्नै लेण। मैं क्यां तै राजी हूँ, बार बार तू यही बात करण लग रही है। तो और क्या करूँ, दुखी हो रही हूँ मैं इस घर में कती। तन्नै दुखी होने की कोई जरूरत कोनी, इनका इलाज मैं आप कर दूंगा, वो मेरी भड़क सै। नू करे काम ना चाले, हाथ पां मारने पड़ेंगे, जिब किमे बात बनेगी। अरे मारूंगा, माड़ी शांति तो रख। कद? टेम तै पहले, तू चिंता ना करे इस चीज की। टेम का जाण तै पहला ना, इन्नै आड़े तै भेजणा है, या मत ना भूले। सारी बात सोच रहा हूँ स्याणी मैं। जै ये उरे रह गए ना, यो आड़े घर पे भी और सारी प्रॉपर्टी पे जम बन जाएगा। और बाबू उसका बोल रहे हैं। तम सोच के देखो, छोरी आपां ने इतनी पढ़ाई लिखाई, हैं, शुरू तै प्राइवेट में भेजा करते, तो इसने छोरी ने इस छोरे में के दिख्या? मतलब, माँ बाबू इसके नहीं, अनाथ ही हो, इसके पल्ले किमे नहीं, और फिर इसके गैल ले ली। मेरा मन तो यो गवाही दे है, इस छोरे ने ना उषा भळो ली। 100%, तेरी एक नंबर की बात सै। मन्नै नू लागे सै तो इसती किमे खुआ प्या दिया। नू किमे ना होया करे, बातां बातां भळो राखी है। ठीक सै, नू इतना कोई पागल कोनी आज के टाइम में घर जमाई जाके बनेगा। इसने बेरा पाट गया कि अच्छा मोटा जुगाड़ है। ठीक सै, आ छोरे घर नै चालती कोनी, बाबू ले छोरी की मेर। पहले इसने सारी जांच पड़ताल करी है अर जिब जाके आगे कदम ठाया है ना। जबे तो यही तो बात सै, घर का भेदी लंका ढावे, सब किमे छोरी ने बता रखा इसती। तो इब के करां, घेटी में गूठा दे दे छोरी का, फिर राजी हो जाएगा। पागल हो रही के, घेटी में गूठा दे, अपन भीतर पां मारने पड़ेंगे। यो तो काम इसा करना पड़ेगा, कंडा का कंडा लिकड़ जाए, दर्द का दर्द नहीं हो। नू क्यूकर? माफ कर दूंगा, बस तू मेरा साथ दे ही जाइए और जुकर जुकर मैं बताऊं ना, नू नू करी जाइए। ठीक तू तो नू कह है, जणु आज तक मन्नै तेरा कदे साथ ना दिया। बावला, जितना साथ मैं तेरा देऊं ना, उतना कोई ना दे तेरा। तो कौन देगा अभी? हाथ भी तेरे गैल जुड़वा रखे होंगे, तू ही साथ देगी और कौन देगा? ये अपना आगे का तो आपां ही देखना पड़ेगा। और यो बाबू तो किमे कोनी हाथ पे। हाँ, और किमे? चलो, आज तो दिमाग में आई। दिमाग में आई? सुन ना ले, चुप हो जा। इसका मतलब मैं पागल हूँ? बोले नीचे, किसी ने भनक भी लाग गई ना कि अपने दिमाग में क्या चल रहा है, लात मार के पहले घर तै बाहर आपां ने काढेंगे, ये आड़े बस जाएंगे सांप बन के ना। अरे चल। तू थोड़ी शांति रख, सारा ने नू साफ कर दूंगा।